किसका बरदी है? हाँ? इसका जय राम ग्वाल। तो संगवारी हो, जोहार, जय छत्तीसगढ़ और सीताराम और दाढ़ी वाले बाबा की जय। और अभी चलत हे देवारी के सीजन आ गे संगवारी हो, हमर गांव हरे आज हवे बाजार, काबर दिन हे शुक्रवार, और दिन है शुक्रवार का मजा लीजिए, धनडोंगरी बाजार का मजा लीजिए। तो आइए आप सभी को ले चलते हैं धनडोंगरी बाजार, जो है भयंकर खतरनाक भीड़ के हमन उम्मीद रखे रहे, और वो उम्मीद ह कायम नहीं हो है, ना भीड़ ह आ है, ना हमन ला ओकर उम्मीद रहिस। लेकिन चलो आप जम्मो झन देखात हन। आइए सबसे पहले चलथन मटका वाले बाबा करा। तो मटका किंग के नाम से जाने जाथे संगवारी हो, ये है। हाँ, ये आपके मटका कहाँ है? अच्छा, आप ला सुने रहे कि आप सटका मटका में घलो भिड़े रहे हो करके, नहीं है ना? हाँ, ये चला संगवारी हो भी। 20, 10, 30। एक ग्वालिन कतिक के सियन हा? लेटेस्ट। ए दे ल बिसात हूँ मैं, हाँ। के रुपया का? 30 रुपया। 30, 30? अरे यार, एक कन सस्ता कर ना, 20 कर ना। ले ना, मोर बर तो वीडियो बनात हूँ, ले ले। सस्ता नहीं करे संगवारी हो, भारी किल्लत के बात है। हाँ, हो जाए। ले ना। भाव भी आनत कर दे, बिचारी कान भी नहीं है, वो दे, वो दे, देख ना। भले बता ले। हाँ। भले बता ले। 20 रुपीस। 20 रुपये दे भाई। हाँ, हो गया, मैं 20 रुपये देता हूँ। तो अभी अभी मैं ले चुका हूँ 20, और इधर का अंदर में रख दे। लाइव चलत तो वीडियो बना। ए, यूट्यूब में आ तो, लाइव, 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 लाइव। कोई मोबाइल पकड़े हुए देखो, यूट्यूब में आना भाई, यूट्यूब में आना, 1 मिनट देख लेबे। ये हमर गांव के सबसे गरीब आदमी मन बैठे संगवारी हो, एकर मन के मोबाइल मन में बैलेंस नहीं है, लेकिन अभी थोड़ा देर बाद में एकर मन का कहाँ बैलेंस आ जाए पता नहीं। अरे भाई, ऐसे कहि देथे तहन होले मन। ये टूरी एकदम पदोत है, मैं तुम्हारा बाजार देखात हूँ, टाइम पास नहीं करूँ। हाँ, का ले हस? ये हा एक झोरा सामान ले हे, ये हा लेस ना? शॉकिंग, सबसे शॉकिंग में हवे बिचारी है एकदम। ये है लुमेश मोमोज कॉर्नर वाले भाई। हो गए पूजा? ओदे रखे, ओदे, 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 हाथ देख, ग्वालिन रखा है हमारे। हाँ, रुक जा। अरे यार, चाबी ल घलो हे धरे हे यार, सोन सिंह। रुक, तान भेजवात। तो संगवारी हो, ए हमर घर नोनी ले डरे हे, का करथे? अरे हाँ, चल बोल। काकी काका लेते हुए सबसे, अरे तगड़ा। लेट रहेगा? नहीं लेस? हमर मियाँ बीबी आए हे, दोनों झन बढ़िया मस्त। कहू तगड़ा। हो। का का ले होगा तुमका? तुम्हें कहीं नहीं कहा था। आलू वाले बेचारा ह अभी अभी उरका हे। भयंकर खतरनाक। हाँ, आलू 20। आगे देवारी वाले, देवारी वाले, 10 रुपया में पसर भर बीड़ी, 10 रुपया में पसर भर बीड़ी। और जे खाए ते पछताए, नहीं खाए ते अगियाए। हाँ भाई। हाँ। सस्ता है आलू, 20 रुपये। ते कैसे मोबाइल चलात हस? हाँ, मोबाइल, ते कैसे मोबाइल चलात? हो गए बुता काम? ये बंगाला वाले मन कहा भीड़ बेचारा है। 50 के किलो भाई? 3 किलो। संगवारी हो, 50 के 3 किलो खाना है तो रब ले मिलो। अभी भयंकर हद उत्ता धुर्रा हो गया, मारा मारी चलता हुआ, एडवांस बुकिंग करते हुए डोकी दाई भयंकर। और झोरा भी नहीं पूर रहा है तो घर से झोरा मंगा मंगा के ले रहे हैं, इतना खतरनाक भीड़। ओहो, ओ कथों का मैं तो, आए दे फुल धमकी देते हुए अलका। अनम्यूट, हाँ। ताबड़तोड़। कहाँ हस अशोक, ते दिखत नहीं हस भाई। ओहो, ताबड़। और इसी बीच ये अशोक भाई, भांचा और ये भैया तगड़ा टाइप के चलता हुआ और इधर डबकता हुआ वही यहाँ हल्का चलता हुआ। अरे, कुछ बोलहू भैया, खा रहे हो यार? गाइस। का गाइस? मैं आज बोला का गाइस रे? का गाइस रे? हमर गांव के बाजार। हाँ। शुक्रवार हरे। त हाथ पाँव काबर जोड़थस? अरे दे, भजिया बनाथे हमर। गाड़ी के चाबी ल दे न गा। जा ना, एक कन नोनी छोड़ के आ जाबे, मैं एक कन वीडियो बना। त दे, गाड़ी के कुंची ल दे। कोई जाए नहीं, मोर फोन आ जाए, अभी मैं काकरो फोन नहीं उठाऊँ। मैडम हस, कैसे करत हस मैडम में? अरे यार, हाँ, यहाँ भयंकर भीड़ लगा हुआ है दोस्तों, देख सकते हो, खतरनाक टाइप का चलता हुआ। और खिल्लू, अरे दादा रे, गऊ, तब 10,000 है मेरा व्यू। पार्टी वार्टी कब देथस त? चल, अब चल, मेढ़ा जाना है, मेढ़ा। गऊ, चल त, चल, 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 बिल्कुल चल। घनश्याम बुलाहे कहात हे, अशोक, घनश्याम बुलाहे कहात हे। अउ एको दिन नहीं दिखाए रहे संगवारी हो, हमर गांव के बाजार है, बाजार चौक, एकर मड़ई वड़ई सबो चीज होथे, तगड़ा माहौल के साथ। और बरबट्टी वाले बाबा और खजानी वाले कर मस्त भीड़ भाड़ लगा हुआ, मस्त दोस्त हनोनी मन मस्त हाय बाय करत हे। और कोन कोन ला नहीं देखाहूँ, सब चीज दिखाते हूँ। अच्छा, वहाँ करके चाउमीन वाले नहीं देखाहूँ। कपड़ा मार्केट में भयंकर गहमा गहमी का माहौल। एक कोती दाई महतारी मन भयंकर जबरदस्त कपड़ा सांटत हवे मेढ़ा वाले से। ये कपड़ा लेवे चलत हे। भजिया दुकान में सेठ मन के आगमन होए हे अभी। ये देख। सर्वाधिक मात्रा में भीड़ यहाँ पाए जाथे, काबर यहाँ माईलोगिन मन के दुकान हरे। त देख सकत हो, शाम कर ताबड़तोड़ भीड़ अहू कोती हावे हे। एक कोती कपड़ा दुकान मन में घलो भीड़ भाड़ देखे जा सकत हे, गुपचुप दुकान में घलो भीड़ देखे जा सकत हे, लेकिन सर्वाधिक मात्रा में भीड़ भाड़ एक कोती बजरहिन मन के हावे हे। सब बने बने वो? लेट हो? भजिया मजा ना पाओ नहीं? बचे हे त? अच्छा। हदे मन लेते छे। ओहो, अहा कोती अउ लंबा चौड़ा दुकान लगे हे। फिलहाल तो भजिया दुकान वाले ह वेरी फास्ट बांधत हे। ओहो, क्या बात। ये कोती, ये जगह, वो जगह सांट सांट के कपड़ा सटइया। अउ लेते छस का किते है? वो दिन के ले रहे का? अरे, आज भी काका गायब है। अउ चला दुकान बढ़िया। अच्छा। नहीं, नहीं, तोरो ले वही भाई, ते टेंशन मत ले, देवारी अभी बाँचे हे। आओ। हमर गाँव मिथुन चक्रवर्ती के। अउ फिलहाल तो अभी गुपचुप दुकान में हल्का फुल्का भीड़, करसा वाले भैया ये, करसा घुघवा वाले, और गुपचुप दुकान में भी हल्का सा भीड़, थोड़ा देर के बाद यहाँ पे भीड़ बढ़ जाएगा। आज अविनाश नहीं है, थोड़ा सा गायब है। और एक कोती अहू भाई है, दुकान बढ़िया चलत हे, और कपड़ा दुकान वाले मन हा सब झन थोड़ा सा मायूस होके बैठे हवे। सर्वाधिक मात्रा में भीड़ एकर दुकान में देखे जाथे। एहर शाकाल बढ़िया चलत हे काम। अच्छा, ताबड़तोड़। ये देख। हाँ। हाँ, हाँ। चलत भाई। हाँ। बहुत दिन के बाद टेंगे भाई के मुलाकात होए। सब बने बने यार? हाँ भाई, हाँ भाई। ये पेमेंट वेमेंट झोंके के बाद नागेश ले भुला गे भाई। पैसे दिखा दे। नहीं, ये गलत। बाद में बताऊँ कैसे सब लोग काट दिसे लग। कांड होए का? अरे दादा रे, का कांड होए? पता नहीं। अउ हमर गांव में वो वाले घलो आथे संगवारी हो, वो कोको वोको वाले मन ह। का लेथो रे? देखो घुघरी वाले संगवारी हो। इधर ये वाला हमर गांव में आखिरी में आथे बंटी ह। अरे क्या बात, कैसे किलो लगाए हस? अरे ये है, कतिक? 200 रुपये किलो। खाना हे तेकर से मिलो। अउ लिल्ले घलो ले बर आत हे भाई, 200 रुपये किलो में। बबा घलो पहुंच गए हे रे। लेथस का गा? आधा किलो? देवारी के सबसे जरूरी चीज कथे। हाँ, जैसे चंदा मांगे लागे हे का? दिवाली में सबसे जरूरी है। हाँ। भयंकर भीड़ रहे के उम्मीद रहिस हे, अउ लइका मन कहा कूदत वहां दे, अउ इसी चंदा बरार में भिड़े हुए हमर भाई मन ह। अले ले, सब बढ़िया? मोमोज खवात हस? काबा? लाइक करो यार। हाँ, अच्छा, अशोक भाई, धन्यवाद। अच्छा, जाबो का घर नोनी? हाव, ये देख कनी, जा चला। हैं? एक बार वो गाड़ी चला डालबे। हाँ। जा छोड़ के आबे। माही मौली है। वो कर है, साइन। साइन ला लाबे जा। वहाँ देख खड़े रोड में। दिया चोराते हुए। दो नहीं, तीन, तीन। पूरा दिया भसकी मारते हुए, क्योंकि दिया वाले का ध्यान नहीं है। लेकिन अभी अभी तुरंत आगे भैया, ये दे, सुन के मोर बात ला। पूरा खदर मसर करते हुए। एक बरोबर है, सब हम बरहीच। अब डिबरा डिबरा सन ले नो, ज्यादा तेल डाले नहीं लगे। अच्छा। जा, कहाँ है वो दे? आथे, पूजा लेके। कहाँ, घर में? घर का सो के आ जाबे ना। मैं कल वीडियो बनात हूँ, ठीक है? आथे, आथे, अंदर के मोनी लाए ला। और फिलहाल लास्ट मोमेंट, एंडिंग, एंडिंग, और हमर गांव के बाजार चौक में माढ़े हे गौरी गणेश भगवान ह। तो चलो वहाँ चलथन। पता नहीं टुरा मन का करत हे, का बुता करत हे? बाजार टैक्स वाले हैं। अच्छा, बाजार टैक्स वाले का डॉन टाइप के आदमी मन बाजार टैक्स वाले वसूली करथे। आ हकरई हकरहूँ नहीं तुमन ला। संगवारी हो, लस खाए सन लगे मोहल घूमत घूमत का कर डर हो। तो ये वाले नवा उदिम करे हे नोमू ह, नोमू करस्तानी हरे ये सब चीज ह। और ये गौरी गणेश भगवान माढ़े, जेकर आज शॉर्ट वीडियो डाले हूँ मैं, देख लो बिल्कुल। ये दे, यस, भगवान जी ह, वो कोती चलत हे मस्त, ये दे मोबाइल वोबाइल को चलते हुए हमर भाई ह। एकदम एंडिंग एंडिंग हो गए संगवारी हो। अब झरती आ गए हे, अब ज़्यादा नहीं बचे हे लेवइया मन ह। ये मन एक कन लेट से आए, वही मन ह सब लेत हावे हे। और घेरी बेरी पटेलिन ह मोर डाहन ला देखत हे रे, बहुत जान के लेट से आहो कि के। बाबा कुकरी लेत हे। कौन है? मोदी नहीं दे। कई झन मन संगवारी हो, थोड़ा से गुस्सा गुस्सा म आए रथे हे बाजार, त थोड़ा सा कुछु कुछु बोल देथे, लेकिन तुमन माइंड मत करहू। देख सकत हो, ये वाले दुकान ह आखिरी खोत ले भीड़ रथे, शुरू से आखिरी तक इही किसम के भीड़ देखे जाथे ये वाले में। और मैं बता रहा हूँ आप लोग कि गुपचुप दुकान थोड़ा देर के बाद में बहुत भीड़ होने वाला है, ऐसे करके। अरे नमस्कार, जय जोहार। त देवारी बाजार के बारे में आपसे कुछ चर्चा करना चाहत हूँ। बढ़िया बढ़िया रहिस हे। का का ले हस? ये तो कैसे झोला ले एकदम नानचुक किची भर ला ले। अच्छा, ये सेकंड है लेकर। हाँ, तो बंगाला सस्ता है, इसके किलो ले? 2 किलो। हाँ, 50 के 2 किलो खाना त हमसे मिलो कि। अब वहू आज बेचारा एक झन हो गए हे, अविनाश चल दे गाँव। तीन झन? कहाँ? हाँ, वो कोती नोनी मन खात हे तो। काला नहीं ले? एक झोरा ले रहे, तहन कहीं च नहीं ले हों कथे। पता नहीं झोला कामे भर गए थे। अच्छा। बोल, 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 बोल। हाँ। और चलो संगवारी हो, अब फाइनली घर जाए के हो गए बेरा, तो घर निकलथन। जोरदार मुस्कुराहट हमर लइका के। और का हो गया अशोक भाई? अउ तो मैं हाँ एक कोती घर निकलने वाला हूँ, लेकिन जाए से पहली ड्रग्स हो जाए। जय राम भैया। सब अच्छा अच्छा लगिस आज के बाजार। मैं तो घूमे हूँ तो अच्छा लगिस महू ला। कहाँ गया नोनी मन? जा चिल्लाबे आ सब पूजा ला। मोला जात नहीं बने ना अभी। पूजा ला चिल्ला न, पूजा ला। अब का बुकिंग वुकिंग चलत हे बढ़िया? हाँ, चलत हे बढ़िया। ए हमर गांव के तूफान मास्टर हरे ह, ए ह जब भी आथे तूफान ला देथे, अपन घर से भी निकलथे तूफान में निकलथे नगर। हाँ। तूफान लेके चलते हैं कथे ह। बहुत कम बिना तूफान के देखे जाथे आदमी, जब भी देखो तब तूफानेच में देखो। अउ हाड़ हुड़, पहले तो तूफान में जाए से पहले ये दुकान में पक्का आथे, ओकर बाद ही तूफान होथे। तो इस दुकान के बाद सर कुछ तूफानी करते हैं, ऐसा चलता है। कहाँ गया? जा देख तो, ए, जा पूजा ल बुलाबे जी अंदर में। जा, बुलाबे जा। ए, फाइनली, फाइनली एकदम लास्ट एंडिंग चलत हे। मस्त बेचारी ह, काला खात हे, एकदम नीचे। चलो रे, ओका मढ़ाए रहे हो ना? कौन लेगे? ओदे रख, ओदे, पैसा दूँ मैं। अरे वो साट के रखे हो यार, वो वाले वाले तीन ठन। अउ दूसरा देखबे का, देख ले, वहाँ देख लो, मस्त लगत ना वाले, पीला वाले। आओ, will धर, पीला वाले। ए दे दे, मौली एला। नहीं, नहीं, हो गया, हो गया, हो गया। बोला मत धरा, मत धरा, मत धरा। वो पूरा बंठा कर दी। चले, चले, चल मौली, चले। जा ग्वाल छोड़ के आबे। जा भाई, हाथ हो चल। गाड़ी लाने की? गाड़ी लाबे ना। ए दे पैसा। ए दे, ग्वालिन के काट एक ठो। ये 20 रुपये। कहीं खवा दे का कि ओ, नोनी सुन। देखत देखत आत है। अच्छा हूँ, धन्यवाद संगवारी हो, एकदम मोर कुंवारा दोस्त मिल गए हे अभी, जे भी है बहुत हताश, निराश, उदास हावे ते हा। मिलिस कहाँ चो ठसा परिस रे? हाँ। अरे का यार, बने सन ला देबे, गिदियाहा सन नोट ला दे हे दे मोला। घर जा, घर छोड़े ला, छोड़ के आही। जा। क्या, कैसे पीस लग गया, पीस हो गया? ए मला चघा तो गाड़ी में, नोनी मन ला। शिशु मंदिर। अच्छा, तो संगवारी हो, भजिया दुकान वाले हमर भाई मन भयंकर भिड़े हे और देख सकत हो आप मन, तगड़ा खावत हे, मस्त रांधे के तैयारी में हवे हे। अउ संगे संग अहू मन हा वीडियो का आनंद लेत हे। इसी बीच सरस्वती शिशु मंदिर डोंगरगढ़ के बस, जे हमर गांव के लइका मन ला पढ़ाए बर लेगथे, चघा के तेहा पहुंच गए हे और नोनी मन हाय और बाय करत हवे। दे, देवारी छुट्टी के हार्दिक बधाई। ए हरे हमर ड्राइवर भाई, भयंकर स्माइल करते हुए। हाँ, मैं धरे हूँ ना। पुनः नोनी, हाँ। चल जा। हाँ, ले जा, छोड़ के आबे जा रे। तो एक कोती एक कमेंट करत रह। तो काला? रुक जा दीदी, एला ढंग से बैठन दे। हाँ। ते एला धरे, तेला एक ठन ला एक झोला में डाल देना वो। मोबाइल ला एला? एला? हाँ? एला, एला। या फिर एला धर ना, एला, एला वो, झोला में डाल दे। मोबाइल ला खिसा में धर ले रहा। मोबाइल वा कका धरे। ये सवारी जाता हुआ अभी घर। आओ, हमार पारा के सियनहिन अपन 32 दांत ला हमर बीच दिखाइस हे अभी। ये का, अरे। के आनंद लेथे बाजार के। फुल शॉपिंग करते हुए पूरा गुर्री गुर्री कोन ला देखत हे। और एक कोती पक्का चुंदी वाले दाई, और ओती सब भाई जहुरिया, सियान, जवान, नौजवान, मितान, सब संगवारी मन जुड़े हुए हे। और तो कोन हे शोले ओले भेजते हुआ तगड़ा टाइप के। सुमन, आह, क्या बात। और एक कोती भी अच्छा चलता हुआ। प्रचार गाड़ी के सामने में आए और आगे तेरे गाओ, चला, बात करो। ओ my God, हाँ। सामान कम हो जाए पैसा। और बोले नहीं है। जूता पहनो ऐसा कि बेवजह न जाए पैसा। ठीक। हाँ, तो संगवारी हो, बैंक कर जाने के बाद में अपन थोथना ल देखा हूँ। ये आया भतीजे, मेरा भतीजा बहुत बढ़िया। कौन से क्लास में बेटा? नौवीं क्लास में। स्कूल वाले मन। एती अउ नोनी मन आहे कहाथे दे, हाय कहाथे दे। अभी अभी आथे दे। बासी पेज खाही, नाश्ता का, गुपचुप खाए जाते हुए ये लोग। हाँ, गुपचुप स्वाद ले नोनी मन ह। कहूँ जाथे का गुपचुप खाए? घर जाऊँ। घर जाबे? जब भैया धर के लाबे गुपचुप खाबो, ठीक है। और विशेष सामग्री लेते हुए मैडम वो दे। तो चलो संगवारी हो, वहाँ करा कुछ विशेष मुद्दा में बात चलता हुआ हमर गांव के सियान सियान टूरा मन के। ऑटो वाला गैंग अपन। अच्छा, ऑटो गैंग। जाना है का? नहीं, नहीं जाना है भैया। तो संगवारी हो, करा ले टाटा बाय बाय करते हैं। और अरे भौजी, और सब बढ़िया? सब बढ़िया। हाँ, का साग ले हस? ये गोभी, करेला। चिकन वगैरह कुछ बना हस का? चिकन नहीं खाती। हैं? नहीं जमे? तब इहाँ नहीं लेस? ऑनलाइन मंगा दो। अच्छा, अच्छा। इहाँ नहीं ले, उनसे कथी संगवारी हो रहा। और फाइनली सेठ मन हा मेढ़ा जाते हुए, दोनों सेठ मेढ़ा जाते हुए मेढ़ा में सामान लेना है करके बतात रहिसे। थोक सामान, काहे चिल्लर सामान इहाँ ले रहे मन हा। अभी भी फुल भीड़। और हमर गाँव बरदी बड़ लेट से आइसे। कहाँ गे सौरभ, कहाँ गे? अच्छा, बोले नहीं, मोमोज वोमोज खवाएंगे ना, रुको ना यार अभी। कहाँ है काका, कहाँ गे? समीर अंकल, समीर अंकल। अरे राकेश, चल दिखा दे बेटा इधर, इधर राकेश, इधर खड़े हो। हाँ। छुबे बर मत स्क्रीन ला। इधर देखा, इधर देखा, एक कान ऐसे, और इधर देखा। धर तो रे, धर तो रे, ऐसे ऐसे घुमात रहे। ये दे, डोकरी देखत रहे। ये दे, मनीष भाई। तो संगवारी हो, अभी अभी हमर गांव आ गे हे बरदी, बरदी मतलब एकदम गर्दी, गर्दी मतलब कहाँ भीड़, फुल। अभी निकले सीजन हे संगवारी हो, सीजन एकर मन के काबर हे, काबर कि अभी देवारी सीजन, हाँ, गाय गरवा मन के हरे। और ये हम मस्त ताबड़तोड़ चलता हुआ। और मुकेश भाई आ गए? कहाँ हे सेठ ह? हाँ? अरे मोर बैग एक ठन छूटे यार गाड़ी में। भाई जल्दी सामान जोरू। बेमेतरा के आगे हे, 169 किलोमीटर हे। सुबह रे, सुबह रे। मतलब? काबा? का के पेमेंट हे? 1600 जोड़िस का। 1500 देते से कभी रे? 1600 जोड़िस भी। कौन है? हमारा। वही बोला तो ज्यादा पेमेंट लगा। काबर? और खड़े करिस तेकर 1000। हाँ, कर दिस। वो देवा गे फोकट से जी। कौन हो? उनकी नहीं बोला कि नोहर है? खाली बात ऐसे करने इसमें। चल, ओला मैं देख लूँ। देख, आई जल्दी गाड़ी लगा देबे सुबह ले। ये तो हमले लाइट आज संगवारी हो, देखो दिखात हूँ। हैं? कहाँ हरे यार? कहाँ बना है? अरे करा। के रुपया खरीदे हो? का का डाले हो? का का डाले हो? हाँ। प्याज। अरे। बढ़िया, मजा आथे। पापा। वो बना रहे हूँ मैं। देखबे घर जाके देखबे मोबाइल में। ठीक है? मोर गाड़ी कहाँ है? हमर नेताम। अरे मोर बाइक ले धरे है यार। बंद नहीं हो सके ना, बंद नहीं हो सके ना। बंद नहीं हो सके, मोर गाड़ी गायब हे, दिखत नहीं है। कहाँ है ते? ठीक हो गए। अब मैं कर बंद। Instagram, YouTube. है ना, ठाक लाइट। फाइनली संगवारी हो, बाजार झर गे और आज शुक्रवार के हर शुक्रवार के हमर गांव के बाजार हे और हर साल शुक्रवार के हे मड़ई वड़ई के सब आयोजन होथे। और अभी बाजार झरती बेरा हे, काबर कि सांझ हो गे हे एकदम और लाइट ल नी बारत हे टूरा मन ह अभी, एकरा के लाइट ल बारतिस ते कनहू अच्छा से लगतिस लगे बर। देख सकत हो, सब अपन अपन सामग्री जतका लाही ते मन ल सकेले के प्रयास करत हे। ये कोती, ये दे। अबे ती अब रेट मन ह कम होती जात हे। कुम्हड़ा वाले भाई ह बेचते हे। हाँ, बहुत बोलते थे। और पुनः चलो आप जम्मो झन ला गौरी गौरा के दर्शन कराथन। जी हाँ, अवइया तारीख के इहाँ आयोजन रखे गए हे और आ गया। हाँ, अरे अगोरन ता। अरे, मैं याद बैठा जात हूँ। गौ, अगोर भाई, अब्बड़ दिन के बाद मेछा वाले भाई के आगमन होए हे, तेला जय श्री राम। और कहा, हाँ, और इसी बीच, और हर टाइप के हो गए इसे। का चीज के? हाँ, आ भाई, पोस्टर ला खोल, पोस्टर के प्रमोशन करो। संगवारी हो, कुछ कार्यक्रम हे अभी, त प्रमोशन कर देथन अभी। आगा, वो हमार, आना ना, इधर आने करा ना। ये देख, निकाल ना, धर ना का। ऐसे देखा, मोटा दिखावे, बढ़िया चकचक दिखे। तो ये दे संगवारी हो, अवइया 20 अक्टूबर 2025 शीतला मंदिर चौक माटेकट्टा में रिकॉर्डिंग डांस प्रतियोगिता का आयोजन रखे गए हे हमर भाई मन के पावन सौजन्य ले हर साल के भांति। त बिल्कुल आप जम्मो झन जतका रिकॉर्डिंग डांस में भाग लेवइया कलाकार हो मन बिल्कुल सकलाव अउ कार्यक्रम ल ताबड़तोड़ तरह से संपन्न बनाव। अउ हमरो गांव म इही जगह म 20 तारीख के इकरे गांव के संग रिकॉर्डिंग डांस प्रतियोगिता का आयोजन रखे गए हे। त उचे आना हे हमर गांव में, मानिकपुर में, एकर पिनकापार में, माटेकट्टा, मुरमुंदा में बहुत सारा मंच हावे, बिल्कुल जुड़ो अउ कार्यक्रम के आनंद लेव। लेव संगवारी हो, आप सजिस ए दे, सब जोरदार लगत हे जगह ह और बहुत जोरदार। और चलो, एकरे संग आज के ब्लॉग ला करत हूँ बंद। मिलथन नवा वीडियो में। जय श्री राम, राधे श्याम। तो ला आप मन ह कैसे करहू, कहाँ रखत हो प्रोग्राम, कहाँ करत हो? ई कर होई, हैं? मैं नीचे खड़ूंगा।